अवध नगरिया बोले हो, जय हो, जय हो राम तोर, जय हो, जय हो राम तोर। बोलो सियावर रामचंद्र। असकट लगत हे ना? नइ लगत हे? त चलो, ओतिक जान ले तुमन चिल्लात रहे हो, अब मोर सन चिल्लाना, ठीक हे? देखो, रामायण सुने ल बइठे हो ना, त बढ़िया हंस मुस्का घलोक सुनो। कई झन मन रामायण सुने ल बइठे रहिथे, अब मुंह ल देखबे ना, जानो मानो सफ्फा पंडाल के खर्चा ल ओकरे घर के मन देत होही तइसे बरोबर। एकाध झन के मुंह ल देख के ते रामायण कहि डरबे, भगवान कसम, एकाध झन के मुंह ल देख के ते नइ कहि सकस। हाँ, बीरेन के दाई बइठे हे, चल दिस। ओतके बइठे हे का? कभू कभू मोला देख के हाँसथे अउ हाँसथे त बड़ स्मार्ट दिखथे हो। हाँ। भले सियनहीन हो गे, पर हाँसथे त स्मार्ट दिखथे कि नइ दिखे? एकाध झन कोनो पड़री गोरी बहन जी ला एकर बइठार दे, अउ ओला 4 तोला के पहिरा देते हे, काला नकलेस ला, अउ इसने थोथना ल ओरमा के बइठे रही, बने दिखही, हैं? अउ दू तीन झन अउ सियनहीन मन बइठे, कोई कोई करा देखथे त वहू मन बढ़िया हाँसथे। वहा दे बइठे हे दू झन, वहू करा, वहू दाई मन हाँसथे। अउ हाँसथे ना त वहू मन बड़ सुंदर लगथे। हाँसे करो, जिंदगी भर तो रोहू मैया। कोनो बेटा के दुख में, कोनो पति के दुख में, कोनो शरीर के दुख में, त कोनो गरीबी के दुख में। अउ एक ठन बढ़िया ठिकाना हे, जिहाँ हंसे के मौका मिलथे ना, बढ़िया मस्ती के साथ हंसे करो। मोला फूल चढ़ाए नइ आय, लेकिन अइसने दाई मन जब हाँसथे ना, त भगवान से मैं निवेदन करथंव, इही ल मोला फूल समझ लेना। वो दाई मन जब हाँसथे, त एक एक ठन फूल चढ़ाथे कहिके समझ लेबे भगवान का। अपने दुख में रोने वाले, मुस्कुराना सीख ले। जिंदगी चार दिन की है, किसी की काम आना सीख ले। आप खाने में नहीं है मजा, औरों को खिलाना सीख ले। जिंदगी चार दिन की है, किसी की काम आना सीख ले। चलो जोरदार, राधे।